ये सारा डिग्गू हरामी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं ताकेश्वर साहू बहुत दिन के बाद वीडियो बनावत हेबव। अउ मोर मोबाइल में वीडियो बने नहीं, तेकर सेती बहुत दिन बाद बनात हूँ। मोर चैनल टीके सीजी कॉमेडी रहिस हेबय, तेन ला टीके सीजी व्लॉगर कर दे हव, ताकि लाइव चला चला के सिर्फ व्लॉग ही डाल सकूँ यूट्यूब में, काबर कि मोर मोबाइल में उतना क्षमता नहीं है कि मैं हा वीडियो बना सकूँ कैमरा से। तो वीडियो हा मोला, मतलब यूट्यूब हा मस्त मोला लाइव करे के ऑप्शन दे हवय, त फिर ओकरे कारण मैं अब लाइव बनात जाहूँ। अउ अधिक से अधिक सब्सक्राइब, लाइक, शेयर, कमेंट सब चीज़ करहू, काबर कि मोला बनाए बर आवे नहीं वीडियो। अउ मोर मोबाइल सपोर्ट करे नहीं, तेकर सेती मैं हा बड़े भाई के में बनात हेबव, वो भी आईडी चेंज करके। बता तो। तो वो देखाहूँ आप मन ला, मोर गाँव के पास एक ठो खेत हेबय, बारी किथन ओला, उहाँ आवत हूँ घूमे बर। गहूँ डले हे अभी। संगवारी हो, ये दालू भात की जाए के रद्दा हे एक ठन, जेला कोनो अउ ये मोर साथ में हावय तेन मोर भाई हरे शेखर। तुमन काबर आवत हव यार? काबर आत हव? 20 लग कहात हव, काबर आत हव? देख सकत हव, कई शानदार गहूँ के पेड़ हे। एती बर बेंदरा उड़ही ते सतना सब पूरा घर साइड भग गे हे, भग गे हे के मतलब घर साइड चल दे हे, पूरा आतंक मचाए बर। अउ ओती ल छोड़ के हमन ह एती बर आवत हेबन वीडियो करे बर। देख लो, कई शानदार दिखत हवय मोर पारा के खेत ह। ये दाऊ मन के हरे, हमन बिंदास घूम सकत हन। कुछ कहा नहीं बिचारा मन ह। लेकिन ये गेट में नहीं लगाए, एक बैला गरवा ही। हाँ। ये तो दिखू जा। अरे यार, जा रे भाई, फिर तुहर मन के चक्कर में हमन ला किही। संगवारी हो, मोर चैनल ला अधिक से अधिक लाइक करहू, सब्सक्राइब करहू मोर चैनल ला, अउ मोर वीडियो ला लाइक करहू, अउ कमेंट कर करके बताहू कि मोला का के विषय में वीडियो बनाना चाहिए, काबर कि ओतेक ज़्यादा मोला जानकारी नहीं है वीडियो बनाए के। अउ अभी तो फिलहाल सिर्फ गहूँ के अच्छा अच्छा दिखत हे, थोड़ा से गर्मी के मौसम लग गे हे, त फिर सब थोड़ा सा हल्का हल्का रूखा सूखा टाइप से लगत हे। अभी ओती बर ले आवत दिखलाहूँ संगवारी हो, कई बेहतरीन एकदम हरा भरा हे, काबर कि ओती बर धान बोआ हे, एक नंबर लगही आप मन ला। अउ मस्त मस्त मैं वीडियो डालत रहिथंव, बाकी मोर वीडियो ह कइसे अच्छा से आवत नहीं रहिस, काबर कि मैं अपन मोबाइल से करत रहेंव, अउ शायद तक के मोर मोबाइल सपोर्ट नहीं ले, तेकर सेती आज ये बड़े मोबाइल में, मोर भाई के मोबाइल में चला के देखत हंव, एमा वीडियो क्वालिटी कइसे बनत हे ते। बाकी अच्छा से नहीं बनही, त फिर लाइव बनाना भी बंद कर दूहूँ, काबर कि अटक अटक के वीडियो आही, त न तो देखइया ल मजा आवय, न ही मोला खुद मजा नहीं आय, त फिर देखइया ल कहाँ मजा आही यार। कइसे शेखर भाई? अउ ये जबरदस्त झुलना, ये झुलना ल बंधे के साल हो गिस होही शेखर? 1-2 साल, 1-2 साल हो गिस होही। हव, बच गे, अभी गिर गे रिहिस निपोरवा हा। इसे अमलेश नागेश के कटिंग स्टाइल मारे बर तो मोला नहीं आवे। ऐसे रोटेट करथव ते रोटेट के ऑप्शन कइसे नहीं आवत यार? ओके करो।